सारी नाइट, बेशर्मी की हाइट। आवो जी आवो मारे हिवड़े रा पावणा, आवो जी आवो मारे हिवड़े रा पावणा। पूर्व केंद्रीय मंत्री भारत सरकार माननीय सीआर चौधरी साहब रो घणे घणे मान सूं जोरदार तालियां सूं स्वागत। आप घणे मान पधारिया और मूंगा मेहमान जका पधारिया, आपरो घणे घणे मान सूं हार्दिक स्वागत। साथे आपरो घणे घणे मान सूं हार्दिक स्वागत। अशोक जी राड़, पूर्व छात्र संघ सूं पधारिया और माननीय सीआर चौधरी साहब सूं कई बार मंच रे माथे रामा सामा वे। राजस्थानी रे घणा हेताळू सीआर चौधरी साहब भी महाराज जो घणी कई बार मारवाड़ी भी बोलिया करे और अपणे राजस्थान री बात, जोरदार तालियां से स्वागत सीआर चौधरी साहब रो। बाबूलाल जी भाकर और परिवार द्वारा घणे घणे मान सूं आपरो हार्दिक स्वागत। सीआर साहब पधारे, आपरो दुगुश बाबू री तरफ सूं घणे घणे मान सूं जोरदार तालियां सूं स्वागत। साफो घणो ऊपे साहब, साफो राखे। जोरदार तालियां सूं स्वागत। देखो आप, कितनी बड़ी बात है, मेहमान आप खुद है, पर अबार वर्तमान में जीतिया बाबूलाल जी भाकर साहब, तो कितनी बड़ी बात है माननीय सीआर। रामधन जी पांडर साहब रो मैं स्वागत करवानी चाहूँ। हनुमान जी। स्वागत रे आप पधारो और ओम जी भाकर रो आप स्वागत करवाओ। इंद्रचंद जी शर्मा, पंचायत समिति सदस्य सोमना, आपरो हार्दिक स्वागत। बांबू, पंचायत समिति सदस्य सोनेली, आपरे स्वागत रे खातिर मैं आमंत्रित करूं। हरिराम जी भाकर, हरिराम जी आप पधारो। आपरे स्वागत रे खातिर मैं आमंत्रित करूं कैलाश जी भाकर, सुरेंद्र जी कुड़ीसर, पंचायत समिति सदस्य रातंगा, कैलाश जी। कैलाश जी। सामने देखो। श्रवण जी गोलिया, पंचायत समिति सदस्य खियाला। स्वागत करणो ही। सामने देखो। बाबूलाल जी भाकर साहब। सामने। दिनेश जी पीड़ा। आमंत्रित करूं अर्जुन जी भाकर। अर्जुन जी भाकर, आप स्वागत करो। जैन साहब और मीणा जी जैन साहब, आप भी मंच पर पधारो, आपका स्वागत है। राम स्वरूप जी गोदारा, आप ही मंच पर विराजो। मंच ताकि कहीं थोड़ो अच्छो लागे, सुंदर लागे। मंच ने आप खाली करो। सामने देखो, सामने देखो। माल्यार्पण कर और स्वागत करो। बाबूलाल जी भाकर सूं निवेदन करूं कि आपरे मंच रे माथे मंडा साहब, आप जेईएन साहब विराजोड़ा, मीणा जी विराजोड़ा है, वां दोनों रो आप माल्यार्पण कर और साफो बांध स्वागत री अगली कड़ी रे मायने। पूर्व सरपंच ओमदास जी, आप बाबूलाल जी भाकर साहब और साथ ही पारिवारिक सदस्य माल्यार्पण कर और साफो बांध स्वागत करें। सामने देखो, सामने, सामने देखो। कंवरीलाल जी सैन, वार्ड पंच, तो आपरे स्वागत मंच माथे पधारो आप। बाबूलाल जी भाकर साहब से निवेदन है कि आप माल्यार्पण कर और साफो बांधर स्वागत कराओ। सर, आपरो स्वागत है। बाबूलाल जी भाकर साहब और सब परिवार सदस्य ने अर्ज करूं कि आप माल्यार्पण कर और आप स्वागत करता रहो। राजाराम जी दारा काटियार, आपरे स्वागत रे वास्ते मैं बाबूलाल जी से निवेदन करूं कि आप स्वागत कराओ। भूराराम जी बुढ़िया सोदेली, बाबूलाल जी भाकर से निवेदन है कि आप माल्यार्पण कर और साफो बांध स्वागत करो। स्वरूप जी रातंगा, आपरो भी साफो बांध स्वागत। स्वागत री अगली कड़ी रे मायने वार्ड पंच रामप्रसाद जी कुरकुरिया, आपरो भी हार्दिक स्वागत। आप मंच रे माथे पधारो। बाबूलाल जी भाकर, बाबूलाल जी आप करता रहो, लगातार करता रहो। बाबूलाल जी भाकर साहब आप करता रहो। हाँ। रामप्रसाद जी खुड़खुड़िया, रामदेव जी यादव, मुरलीधर जी नायक, ओमदास जी कामड़, हनुमान राम जी बावरी, चेलाराम जी बावरी और राजू सिंह जी बोड़ी। दुख हो रहा है तो बाबूलाल जी से निवेदन करूं कि आप अन्नाराम जी भाकर, आप पधारो स्वागत रे वास्ते। अन्नाराम जी भाकर। कानाराम जी भाकर, आप ही पधारो स्वागत रे वास्ते। स्वागत री कड़ी मायने आप हो, आप ही स्वागत करवाओ, आप मेजबान हो। नारायण राम जी रायका, प्रभु राम जी बुगासरा, आपरो भी स्वागत करो आप। बाबूलाल जी भाकर आशीर्वाद दे रिया है और कानाराम जी भाकर और आप सब पधारो, आपरो पारिवारिक कार्यक्रम है। अच्छी बात है। प्रेरणाथ राम जी खुड़खुड़िया दुगुस्ताऊ, सुख जी बटेसर जाइल, शिवदान जी कड़वासरा, रामनिवास जी रेवाड़ राजोद, खेरा जी। हाँ, बिल्कुल सर। मैं आज को मारूं चूक नहीं हो जाए, ये बात है। नहीं, नहीं, आप आराम सूं। मैं तो ये बात बोलूं कि लार नहीं रह जाऊं। और रामपाल जी बाबू साहब भी आप ही पधारो आप। पधारो सर। नारायण जी डिटेल साहब रो मैं स्वागत। बाबूलाल जी आशीर्वाद लेवता रहो भाई। नीठ मुख कितनी मेहनत करी आप। सुख जी बटेसर जाइल। सामने देखो। मोहन सिंह जी बोडिंग। संबंधित काम की योजनाएं हैं। उनकी जानकारी लेना और जानकारी का फायदा उठा के उन योजनाओं को अपने इलाके में क्रियान्वित भी करना। कईयों को पता ही नहीं है। मैं हमेशा कहता था, गांव में तो उसको याद रखेंगे, ये गैस के चूल्हे मोदी जी को नाम तो है ही, लेकिन खास तौर से वो रामू श्यामू, जिस बहन के यहाँ गैस का चूल्हा नहीं था और जिसने मदद करके और उसका फार्म भरवाया और जिसके नाम से गैस के चूल्हे मुफ्त में लाने में मदद की, वो बुढ़िया या वो हमारी बहन उसी का नाम याद रखेगी कि उसकी मदद किसने की। तो मेरा आपसे आग्रह है, जनप्रतिनिधि का मतलब ही है आप जनता का प्रतिनिधित्व कर रहे हैं और जनता के हित में हम क्या काम कर सकते हैं। तो काम का भी अंत नहीं है, योजनाएं खूब हैं, योजनाओं का पैसा लाने की कोशिश करनी चाहिए। सबसे अच्छे संपर्क रखो, सबसे मिलके रहो, तो अपने आप आपको फायदा होता जाएगा और अपने इलाके का विकास। नागौर के अंदर भी और स्पेशली जाए ना, क्योंकि मैंने तो ये परिभाषा बदल दी थी। यानी मैंने कहता तो भाई तुम कभी कोई सब्जेक्ट में लिखा करो, लेकिन मैं अपने काम के लिए इसका मुनीम ऑफ the public कर दिया है। इसका मतलब है कि आपको मुनीम भी, आइए गरवा साहब पधारिए। देहात के भाजपा के महामंत्री जी और गरवा साहब दोनों पधारे हैं, आपका अभिनंदन है, आप पधारे हैं। तो मेरा अर्ज यही है, जितने चुनाव जीते हो आप, अपना खुद का भी ध्यान रखें, अपने परिवार का ध्यान रखें, लेकिन हमारी सबसे ज्यादा ड्यूटी हो गई है समाज के प्रति, गांव के प्रति, जिस इलाके से आप चुन के आए हैं उसके प्रति। तो उसके लिए कैसे काम करवाने हैं, कौन कौन से काम करवाने, दिमाग में होना चाहिए। स्वागत है। मोहन सिंह जी पोड़ी जी। सुख जी बटेसर ने बाद में शिवदान जी कड़वासरा पधारेगा, आपका स्वागत है। रामनिवास जी रेवाड़ साहब राजोद, आपरो स्वागत है। बाम्बू सोनेरी। रामनारायण जी सरपंच साहब, आपरो स्वागत। खारी पूर्व सरपंच, स्वागत रे अगली कड़ी रे मायने। वाह भाई बाबूलाल जी। भैराराम जी रिणवा खारी, आपरो स्वागत, मंच रे माथे पधारो। रिछपाल जी जाजड़ा, बाबूलाल जी। माळावां री लड़ी और साफा देखो आप, राजस्थान पहचान हनुमान जी दोतीना, आपरो भी मैं स्वागत करवानी चाहूँ, हनुमान जी दोतीना। जोराराम जी रिणवा, स्वागत है, मंच माथे पधारो आप। रामा सामा करता रो, परिचय होतो रहे, जाण पहचान होती रहे। स्वागत री अगली कड़ी रे मायने मैं मंच रे माथे बुलानी चाहूँ रिणवा खारी। हाँ, बिल्कुल, फोटो खींचण दो सा, बिल्कुल। भंवराराम जी खोड़िया और मांगीलाल जी पूर्व सरपंच सोनेली, आप ही पधारो, आपरो मंच रे माथे घणे घणे मान स्वागत। और अक्षय चतुर्वेदी पत्रकार और संदीप अरविंद, बजरंग लाल जी रिडवा, आप ही पधारो। रामेश्वर जी बांबू और रामपाल जी, आप मंच माथे पधारो। रामदेव जी नुवाद खियाला बोर्डिंग, रामू राम जी बिड़ियासर खियाला, आप ही पधारो, मंच माथे आपको स्वागत। मैं एक बार स्वागत री कड़ी थोड़ी देर रोकणी चाहूँ साहब। बाबूलाल जी भाकर साहब, थोड़ी देर बिराजो आप, कि आज तो सीधी बताऊं आपने, सीआर साहब ने बारे पधारणो बहुत बड़ो कार्यक्रम है और मैं तो आपरो बड़ो अचुंबो करियो, सीआर साहब सहज रूप रे मायने पधार जावे, चाहे ठीक है। और बाबूलाल जी भाकर साहब, थोड़ी देर स्वागत री आप बिराजो। एक मिनट, पूर्व केंद्रीय मंत्री भारत सरकार, आपरो स्वागत। मंच पर विराजमान हमारे जितने भी नवनिर्वाचित जिला परिषद, पंचायत समिति के प्रतिनिधिगण और पूर्व जनप्रतिनिधि, पूर्व सरपंच, वर्तमान सरपंच, वर्तमान वार्ड मेंबर, और मैं इसलिए नाम नहीं ले रहा हूँ कि एक का भी ले लिया तो सब नाराज हो जाए, इसलिए सारे आज जो है ना जायल का अगला दीखतोड़ा भी बैठा होगा, पूरी जायल दिख रही मने। तो आज के जिसके सौजन्य से समारोह हुआ है भाई बाबूलाल जी, और वास्तव में जिनको जनता ने चुना है, बहन संतोष, सभी गणमान्य सज्जनों, बहनों, बेटियों, प्यारे बच्चों, नौजवान साथियों, और खास तौर से आज जो हमारे एंकरिंग कर रहे हैं गुरुदेव, आपका तो हृदय से, मैंने आते ही आपको देखा नहीं, उससे पहले पूछा था बाबूलाल जी को, मैंने कहा कि गुरु जी कर रहे हैं कि हाँ साहब, वो आजकल नागौर रहने लगे हैं, लेकिन तो सभी सज्जनों, देवियों, सबसे पहले तो मैं अभी जिनका निर्वाचन हुआ है और जिन्होंने ये प्रोग्राम रखा है, भाई बाबूलाल जी, उनके पूरे भाकर परिवार को हृदय से साधुवाद, धन्यवाद और अभिनंदन देना चाहूँगा। साथ ही स्पेशली संतोष को बहुत बहुत बधाई और गांव वालों को सबसे ज़्यादा धन्यवाद जिन्होंने आपको चुनाव कराया, आपको जिताया, सबने मेहनत करके, सभी जिन जिन्होंने इनको जिताने में पूरा योगदान दिया, उन सबको हृदय से धन्यवाद। और सारे जो जनप्रतिनिधि आए हैं, मैं कोई पार्टी वार्टी से बात नहीं कर रहा हूँ, जितने जनप्रतिनिधि चुने गए हैं, उन सबका हृदय से अभिनंदन। आज जूस लेने जाओगे गिलास भर, तो आपको कह देंगे 20 रुपए, 25 रुपए एक गिलास। और यदि वही यूं आप मान लो कोई सेव या जिसका जूस ले रहे हो वो लाओगे तो आपको आधे पैसे ही मिलेंगे। तो मेरा ये था कि जो एग्रीकल्चर ग्रेजुएट हैं उनको प्रोसेसिंग वाला यूनिट लगानी चाहिए। खाली नौकरी के लिए नहीं भटके। यदि नौकरी नहीं लगती तो कोई बात नहीं, गवर्नमेंट और बैंक लोन देती है और उस समय बच्चों को उसके लिए काम करना चाहिए। तो युवा पीढ़ी के लिए रोजगार के बहुत अवसर हैं, घबराने की जरूरत नहीं। कई बार कहते हैं काई पढ़ां सा, काई पढ़ां, नौकरी तो लागे कोनी। नौकरी भी है, कोशिश नौकरियों की भी करें। नौकरी नहीं लगती है तो एक से एक शानदार धंधे भी हैं। इसलिए ये दिमाग में मत रखो कि पढ़ाई काई करनो सर, आगे पहली अलग फिरे, तो वह मत करो। सबको पढ़ाओ बच्चों को, और बच्चे आगे पढ़ेंगे, आगे बढ़ेंगे तो ये देश अपना, हम सब समाज और सारे उन्नति की ओर जाएंगे। तो पढ़ाई पे जोर दें। माता बहनें जो बैठी, बेटियों को जरूर पढ़ाओ। मैं जहाँ भी जाता हूँ कहता हूँ बच्चियों को जरूर पढ़ाओ। यदि कोई बहुत गरीब है, कि साहब, म्हां तो पढ़ा ही नहीं सकां तो म्हाने गोद दे दीजिए, हम उसको गोद लेने के लिए तैयार हैं, उसको हम पढ़ाई का जिम्मा हमारा रहेगा। तो आप पढ़ाओ तो सही बच्चों को, सबको अच्छा पढ़ाओ, अच्छा करो, क्योंकि काफ़ी समय रा वक्ताओं का आपकी काफ़ी लाइन लगी हुई होगी, बहुत अच्छे से। तो हाँ, मेरा ये है। तो एक ये बच्चे भी बैठे हैं आज, अलग अलग लोग हैं। एक चीज़ का ध्यान रखो, मैं अभी एक पढ़ रहा था, एक बार एक हवन में गए थे हम। हवन में क्या है कि वो जो घरवाला था, वो तो घी का जिम्मा ले लिया, घर का गृह प्रवेश का था, और बाकी जो आ गए थे घरवाले दूसरे, वो हवन सामग्री लेके बैठे। और हवन कुंड के अंदर वो पंडित जी ज्यों ही स्वाहा बोले, तो वो आराम से वो डालना था। हर एक ने देखा, पता नहीं कितना लंबा चलेगा हवन, बहुत चिमटी चिमटी भर के डाल रहे थे। और घर का मालिक जो घी है, वो बिल्कुल एक बूंद से ज्यादा नहीं डालता, यानी एक डेढ़ बूंद डाल करके छुट्टी कर ले। थोड़ी देर में हवन पूरा हुआ तो सबके पास सीआर साहब, अठे किसान वर्ग में ऊठ रखियो, मारे पहले तो 1400 रुपया क्विंटल मूंग बिका, हाल मारे मूंग घरे पड़िया। हाँ, पहले के कियो मारे घरे पड़िया। तो सबसे बड़ी बात है, सीआर साहब रो जो मैं एक विशेष, मैं सैकड़ों कार्यक्रम देखिया, आप हमेशा टाइम में पहले, मतलब कदे ही मैं सैकड़ों कार्यक्रम में आ नहीं देखिया कि आप कोई आधो घंटो ही लेट आया। तो आप बधाई, समाज सेवी है, राष्ट्र सेवा में समर्पित है और लगातार जुड़ेड़ा है। और आने वाला टाइम में मायने मैं तो निवेदन करूं, माने जाहिल री सेवा करो। आप जोरदार एक बार तालियां से स्वागत। अपने बीच रे मायने जिला महामंत्री भारतीय जनता पार्टी रा और माना घणा हेताळू, राजस्थानी भाषा रा, मायड़ भाषा रा हेताळू और लगातार माने एकांत रे बात होती रे, कणी फेसबुक माथे, कणी व्हाट्सएप माथे, कणी फोन रे माथे। और रामाकिशन जी खीचड़ साहब रो मैं स्वागत करवानी चाहूँ। आप पधारो। खीचड़ विद्वान, पढ़िया लिखिया और साहित्यकार और मायड़ भाषा रा हेताळू, जोरदार तालियां से स्वागत। स्वागत रे अगली कड़ी में रामविलास जी नुवाद, पूछाराम जी दुखिया साहब, आपरो भी मंच में स्वागत है। मांगीलाल जी घायल तेजासर, नेमाराम जी मेघवाल तेजासर। जोरदार तालियां से स्वागत। और आगे जगह जगह भाई घास यूं दिख रही है, आप आगे पधारो, लारे खड़ा जगह मेहमान आगे पधारो, मंच रे चारूं मेर जगह, लारे कई मारा हाथ के बूढ़ा आदमी बैठे बांधी के कोई मंच थोड़ा सो आप खाली करो आपका मंच में। युवा कार्यकर्ता और जबरदस्त योग रे रामदेव जी नाम रोशन करियो, स्वर्ण पदक मिलियो आपने। मनोज जी खुड़खुड़िया। जोरदार तालियां से स्वागत। पांचाराम जी बांगड़ा तेजासर, आप पधारो, आपरो भी स्वागत है। बेनाराम जी चौधरी खारी चौदा मैं स्वागत करनी चाहे। वर्तमान पंचायत समिति सदस्य संतोष जी आपरो स्वागत करवानी चाहे। मोहन जी रलिया धारणा, आप पधारो, आपरो भी स्वागत। नथुराम जी थालो मांगलोद, हनुमान जी थालो मांगलोद, आप पधारो, आपरो भी स्वागत। बिड़ियासर छाजोली, मुगनाराम जी रोज धारणा, आप पधारो, आपरो स्वागत। तालियां से स्वागत। सामने बैठो। मांगलोद। और आपरो भी स्वागत। स्वागत री अगली कड़ी रे मायने। अन्नाराम जी भाकर, आप ही मंच पर पधारो, आपरो स्वागत। अन्नाराम जी भाकर। सामने देखो, हाथ मिलाओ। थोड़ी तालियां बजावता रहो। देखो, आ बाबूलाल जी भाकर साहब कितो तो खर्चो करियो है, हरी हरी चटाई बिछाई है, मंच बणायो, मेहमानां ने बुलाया, नागौर जिला सूं सब जगह। और स्वागत री अगली कड़ी रे मायने मैं आमंत्रित करूं मुकेश जी खाती खारी और बजरंग लाल जी सैन खारी, भंवरलाल जी तुसिया सिलनवार, आपरो भी स्वागत। प्रहलाद राम जी गुर्जर दुगोली, पधारो आप। अगली कड़ी में मैं नूतो दूं छोटू राम जी प्रजापत खारी, लाला राम जी रिणवा मेहरवास, नारायण जी बिड़ियासर खारी, रामचंद्र जी डंतुसलिया मांगलोद। तालियां सूं स्वागत। वर्तमान पंचायत समिति सदस्य संतोष देवी जी, बांरा सूं निवेदन करूं, आपरो स्वागत करनी चाहे, आप मंच रे आगे पधारो। संतोष देवी जी, पंचायत समिति सदस्य, जका बार बाबूलाल जी रे घर सूं है, माल्यार्पण कर शॉल ओढ़ाई स्वागत कराओ साहब। तालियां सूं जोरदार स्वागत। संतोष देवी जी रो स्वागत करी भगवानी देवी जी। और बाबूलाल जी रो स्वागत करी रामनारायण जी शर्मा। बाबूलाल जी रो स्वागत, जीत री घणी घणी मोकळी बधाई और शुभकामनावां। जोरदार तालियां से स्वागत। संतोष देवी जी पधारो। संतोष देवी जी रो घणे घणे मान सूं स्वागत परिवार री तरफ सूं। आज के कार्यक्रम के मंच संचालक आदरणीय गुरु जी सतपाल जी सांधू का स्वागत करेंगे पूर्व केंद्रीय मंत्री आदरणीय सी आर चौधरी साहब। श्रवण, ओ श्रवण, श्रवण, श्रवण। मासी ने कह रहे थे फोटो खींचे। चिंता, अठीने फोटो खींच, फोटो खींच। सामने देखो। चिंता, अरे जा, जा। सीआर साहब ने पधारणो पड़ी। ए वास्ते जोरदार दूजी तरफ सूं बाबूलाल जी भाकर री तरफ सूं घणे घणे मानसिक तालियां सूं जोरदार स्वागत। और म्हाने सगळी बातां बताई, देश री, राष्ट्र री, समाज री, परिवार री, मैं आपरो घणे घणे मान सूं हार्दिक स्वागत करूं। बुद्धाराम जी गरवा साहब, रामाकिशन जी खींचड़ साहब, बिराजे रहिजो आप। गरीबाराम जी कंकड़ावा, पधारो आप, आपरो भी मंच पर स्वागत। थोड़ा सा मंच, संतोष देवी जी रो स्वागत हुई रियो, 22,000 रुपया री माळावां है, जोरदार स्वागत करो आप। और कांई तो कांई कांई बाजू मायरो बरस जी कांई तो कांई कितना ही तो बेस लाया, देखो तो खरी आप। हाँ, देखो आप, मैं बताऊं आपने, बहुत बड़ो मतलब जो मायरो भरियो, भरियो मत तो भरियो, देखो आप। सामने देखो, सामने। 22,000 रुपया री माळावां, कांई ठा बेस, अरे चुंदड़ियां, ए कांई कांई है, देखो आप। हाँ, करा। कह दीजिए। जोरदार तालियां से स्वागत। और मंच रे थोड़े सामने थोड़ी सी जगह खाली करते रहो, साइड में थोड़ी खाली करा दो, म्हारे कई बड़ा बुजुर्ग लारे बैठा, बाद में दिखे कोनी, ई वास्ते है। जोहर जैसलमेर जबर झुंजार जठे, मुरधर म्हारो देश छोरड़ो गांव जठे। जोरदार तालियां। झांसी री रानी रे बराबर उपमा दी हूं, आप ध्यान रखजो। आप कहो लगे हो कई हुणाई दियो तो माने संतोष जी रो स्वागत हो रियो। झांसी री रानी काम करियो इन तरीका सूं। आपरे महिला भी इंदिरा देवी जी आपरे सरपंच दुखी हो रिया, वे भी आपरे महिला सरपंच है। बहुत बहुत स्वागत। घणे घणे मान सूं आपरो मोकली बधाई, शुभकामना। और रसगुल्ला और गुलाब जामुन ने थोड़ा खुला छोड़ दीजो, लारे म्हाने भी रहण दीजो भाई। बिल्कुल स्वागत संतोष देव जी, नीचे पधारो आप। 22,000 रुपये री माळा और कई बेस, कई बागा, कई ओढावणियां, कई चुंदड़ियां और वे कांई कांई अपणे रग्गा वगैरह कांई कांई वे अब दिखे भी तो कोनी वा, पूरो हवड़। देखो। मेहरवास रा रेणुआ जी, आप स्वागत कर रिया है, आपरो हार्दिक स्वागत। ठीक है, आ जाओ आगे। अब मैं अब मैं आपने एक जानकारी दूं कि मैं रिटायर्ड में हूं। उधर आओ जी भाई साहब, बाने मैं आमंत्रित करूं, नूतो देऊं। इण सूं पहले बाबूलाल जी भाई साहब कांडे, सब कांडे किते ही लाया, के कहते ये पाछा तो नहीं बांधो। बाबूलाल जी भाई साहब, बाबूलाल जी भाकर साहब रो घणे घणे मान सूं स्वागत। थोड़ो सो स्वागत हो जावे, इनरे बाद में भाषण भी है और चाटण भी है। पण टाबरिया बेजा ढूक्योड़ा है, तो कुछ तो मोटियाड़ा हकला बट नहीं है, देखो आप। गांव वाला थोड़ा सा रुको भाई, बाला वाला थोड़ा सा। रूप सिंह जी, उमेश सिंह जी, बाबूलाल जी रो माळा पेराई 1100 रुपया स्वागत कर दिया है। मैं थोड़ी देर बाबूलाल जी रे स्वागत वास्ते थोड़ी देर रोकना चाहूँ मैं, थोड़ी देर वास्ते, 2 मिनट वास्ते। नहीं, नहीं, स्वागत तो पर परंपरा है ना सर। जिते मैं आज जका बाबूलाल जी रे स्वागत सम्मान में ओ कार्यक्रम हो रियो है, यहाँ कला उत्सव मूर्ति श्रीमान बाबूलाल जी भाकर, जनप्रतिनिधि, मंच पर विराजमान सारा बुजुर्ग, आसपास का गांवों और जको बार स्वागत को रेड़ो चाल रियो है, यूं ठा पड़े है कि बाबूलाल जी को संपर्क और व्यवहार आसपास के लोगों में, केवल गांव में नहीं, सबके मन में छायोड़ो है। ई वास्ते सत्यपाल जी सांधू साहब बार बार रोक रिया है कि स्वागत में थोड़ा रुको, रुको। बाबूलाल जी रे प्रति मन में और प्रेम यांकलो है सब लोगों को कि रुक कोन पा रियो है। और ई वास्ते बाबूलाल जी ने आज के ये अवसर पर मैं बहुत बहुत बधाई दूं, शुभकामनाएं दूं कि आपको अब तक को जो व्यवहार हो, बी के कारण ही पंचायत समिति चुनाव में आसपास वो समाचार आवता जण कहता बाबूलाल जी री जीत तो पक्की है, बाकी की ठा कोनी। तो यूं लागतो हो कि बाबूलाल जी को समाज सेवा में खूब सारो काम करेड़ो है और बड़ी संख्या में माताएं बहना अठे विराजी है, युवा साथी खड़्या है लारे। बाऊं यां लागे है कि बाबूलाल जी को संपर्क बड़ा बुजुर्गा में, युवाओं में, मातृशक्ति में, सब लोगों में आपको निकट को संपर्क है, आपको प्रेम है, आपको व्यवहार है, ये कारण आपने जीत मिली। मैं चाहूं कि आप और आगे, और आगे भविष्य में आप बढ़ता रहो। ये मौका माथे आदरणीय सीआर चौधरी साहब, जका योजनावां का भंडार है, इतनी सारी योजनाओं के बारे में वे बोल गया कि आपां ने तो याद ही कोन रहे। जद वे मंत्री हा, जद भी बहुत सारी योजनावां की चर्चा करता। यांकला व्यक्ति आपणे नागौर जिला में गिण्या चुण्या लोग है, जका इतनी सारी योजनावां ने जाणता हुआ, केंद्र में मंत्री रहता हुआ भी एकदम सीधा सरल सामान्य आदमी की तरह वे रेवे। आपणे बीच में वे आया, पधार गया, वे जठे भी है, मैं बाने भी बहुत बहुत धन्यवाद देनी चाहूँ कि आज ये कार्यक्रम में वे आया। बाबूलाल जी, एक निवेदन, क्योंकि आदरणीय सीआर साहब जब बोल गया, तो बांके बोलने के बाद लारे बोलबा में बचे की कोनी। इतनी बातां का वे जानकार है, इतनी बातां बोल भी वे गया है। मैं तो इतो ही कहनी चाहूँ कि जनप्रतिनिधि जका बणे, आज जितना साफा पेरा रिया है आने, ए जिम्मेदारी ओढ़ा रिया है। तो मैं भगवान हूँ प्रार्थना करूं कि बाबूलाल जी ने इतो सामर्थ्य दे, इतनी शक्ति देवे कि वे आप सबके द्वारा दियो गयो मान सम्मान और आने जकी पगड़ी पहराई है, बिने ठीक प्रकार बीको फर्ज चुकावण वास्ते ए स्वस्थ रेवे और सबके बीच में काम में लागोड़ा रेवे। रुपया माळा री, अरे साहब, बाबूलाल जी स्वागत है, स्वागत आज बैठो रोक रहे हो फेरू आज। बाबूलाल जी साहब, थोड़ो मैं स्वागत पीछे आपरो रोकण चाहूँ, क्योंकि आपरे मन लागे रुपया, आपरो मैं स्वागत है। मैं युवा कार्यकर्ता, समाज सेवी, राष्ट्र सेवा ने समर्पित और म्हारा घणा हेताळू मायड़ भाषा रा जाण और आपरे पीछे खेलियोड़ा कूदियोड़ा एड़ा युवा कार्यकर्ता रामाकिशन जी खींचड़ साहब सूं 2 मिनट वास्ते मैं आमंत्रित करूं। हालांकि मैं कह दियो कि मैं नहीं बोलूं, पण वो कैसे माइक माखन, गाड़ी री स्टीयरिंग माखन है क्या? जोरदार तालियां सूं स्वागत रामाकिशन जी खींचड़, युवा कार्यकर्ता, जोरदार। दुगस्ताव गांव में बाबूलाल जी के सम्मान में आयोजित इस कार्यक्रम में मंच पर उपस्थित सम्मानित मंचासीन अतिथिगण, बुधाराम जी गरवा और मंच पर उपस्थित सभी अतिथिगण, आज हम सब सतपाल जी भाई साहब बाबूलाल जी के स्वागत के लिए पधारे, इसलिए एक बार जोरदार ताली बजाकर आप इनको शुभकामनाएं दें, बधाई दें। आप लोगों ने अपनी जिम्मेदारी पूरी कर दी। जब पंचायत समिति के उम्मीदवार, जिला परिषद के उम्मीदवार, सरपंच के उम्मीदवार जब चुनाव लड़ते हैं तो मतदाता अपनी जिम्मेदारी को मत की ताकत के रूप में देता है। लोकतंत्र में मत से बड़ी ताकत नहीं होती। मैं समझता हूं कि अलग अलग तरीके से दान लोगों को बहुत बहुत बधाई, बहुत बहुत शुभकामनाएं। अब जिम्मेदारी बाबूलाल जी की है। पहला काम आप लोगों ने पूरा कर दिया। अब जिम्मेदारी बाबूलाल जी की इसलिए भी है कि एक अपने गांव के अंदर, एक पंचायत समिति क्षेत्र के अंदर जब एक पढ़ा लिखा और जब जिम्मेदार आदमी को जब जिम्मेदारी दी जाती है, वरना हम देखते हैं कि पंचायत समिति का उम्मीदवार एक बार वोट मांगकर जीतने के बाद में अगले बार चुनाव के टाइम ही मिलते हैं, तब बीच में उनकी मेल मुलाकात बंद हो जाती है। लेकिन जब एक जिम्मेदार पंचायत समिति का मेंबर होता है तो अपनी पंचायत की बातों को जब पंचायत समिति के अंदर उठाता है, चाहे पानी की बात हो, चाहे बिजली की बात हो, स्कूल की बात हो, सड़कों की बात हो, गांव की फैसिलिटी की बात हो, तो आप सब लोगों ने जितनी बड़ी जिम्मेदारी के साथ में बाबूलाल जी को जिम्मेदारी दी है, इस जिम्मेदारी को ये निभाने का काम करेंगे, ऐसा हमको विश्वास है। एक बार जोरदार ताली बजाकर बाबूलाल जी को और सतपाल जी भाई साहब इस बेहतरीन कार्यक्रम का संचालन कर रहे हैं। आप रिटायरमेंट भी ले लिए हैं, आपको भी भावी जीवन की बहुत बहुत बधाई, बहुत बहुत धन्यवाद। जोरदार ताळियां सूं स्वागत बाबूलाल जी भाकर साहब रे। हाल साफा कई बचोड़ा है। देखो, मैं तो सीधी बताऊं, बाबूलाल जी स्वागत, मारो स्वागत बाबूलाल जी अबे हुवेला। मैं आपने हकीकत बताऊं, देखो आप साफा री लड़ियां माळा वाली कई, देखो आप आवेला, तो मैं बाबूलाल जी खुद मैं स्वागत करानी चाहूं। गंजू राम जी रेवाड़, गुड्डा रोहिणी, आप पधारो, आपरो स्वागत। रामकुमार जी मंडा, ढींगसरी, पधारो, आपरो भी स्वागत। नेमीचंद जी मंडा साहब, ढींगसरी। बुद्धाराम नंद जी मंडा ढींगसरी, बस्तीराम जी जांदू खाबड़ियाना, अध्यापक श्रीणवाद, पधारो, आपरो स्वागत। मांगीलाल जी भाकर, अरे आजो, आजो। रामचंद्र जी बिड़ियासर श्रीणवाद, आप भी पधारो। रामचंद्र जी ठोलिया रताऊ, सीताराम जी बिड़ियासर कियाला, आपरो भी स्वागत, पधारो मंच माथे। मुकेश जी बांबू, मांगीलाल जी, लो भाई। मांगीलाल जी कहीं संकालु प्रवृत्ति रा है भैया जी। और अपर विद्यालय में आचार्य बिड़ियासर और रामचंद्र जी ठोलिया साहब और रामचंद्र जी बिड़ियासर। मुकेश जी बांबू अड़सिंगा और हरकरण जी डूडी तंवरा, मोहन जी पांडर, आपरो स्वागत। अबे इनके बाद में बाबूलाल जी रे स्वागत में इयां कोनी करो, क्योंकि आज माळा पहरी पहरी है। अबार यूं भाई साहब कियो नी कि अब आपरो जिम्मेवारी बढ़ गई, दायित्व बढ़ गयो है। इतनी देर तो अबे आपरो स्वागत करवाऊं, पहली बोल रहा हूं। आपने समाज रो, देश रो और गांव रो लगातार आपने दायित्व है, आपरो काम करणो है, आपरी जिम्मेवारी है। बाबूलाल जी भाकर साहब, आपने सबने धन्यवाद देवेला। और एक न्यूतो भी है, अठीने जीमणा आखन अलग भीड़ तो बठे पहली बढ़ी ही जा। रसगुल्ला और गुलाब जामुन पड़िया है, प्रसाद लेर पधारो। बाबूलाल जी की तरफ से मैं न्यूतो दे रही हूँ, बिल्कुल आप पधारो। गरीबाराम जी एण, आप पधारो, आपरो भी स्वागत, घणे घणे मान सूं मंच पर पधारो। और बाबूलाल जी रे स्वागत रे वास्ते आप पधार लो। जायल रा वरिष्ठ कार्यकर्ता, समाज सेवी, राष्ट्र सेवा ने समर्पित माणक सिंह जी भाटी और पूरी टीम ने मैं मंच माथे आमंत्रित करूं। पधारो आप। मंडल अध्यक्ष म्हारा चेला जायल रे समाज सेवी, राष्ट्र सेवा ने समर्पित माणक जी भाई साहब और बिल्कुल समाज सेवा ने और राष्ट्र सेवा रे वास्ते समर्पित पूरो जीवन आप समर्पित कर दियो माणक चंद जी भाटी। हाँ, माणक चंद जी भाटी रो भी स्वागत करो, भाटी साहब रो करो भाई। रामानुज जी शर्मा, माणक चंद जी भाटी, अच्छा, भाई, आप करो। एक ही बात, बिल्कुल, बिल्कुल। माणक चंद जी भाई साहब स्वागत कर रहे हैं, बहुत बहुत स्वागत, बिल्कुल स्वागत। हाँ, साफो बांधो सर, भाटी जी महाराज जी दसे। रामानुज शर्मा। भारतीय जनता पार्टी रा सक्रिय कार्यकर्ता, समाज सेवा ने समर्पित द्वारका प्रसाद जी कांकाणी और म्हारी जायल रे मायने घणी सेवा मिली हुई अंबालाल जी पाराशर वकील साहब, आप पधारो, आपरो भी स्वागत। बिल्कुल, मैं पहली कह दियो, मैं जाणूं हमेशा म्हारे जागणा रो काम पड़े घणकरो। जीमण रो ध्यान राखजो, प्रसाद है बाबूलाल जी की तरफ सूं। सीताराम जी भाई साहब, बाबूलाल जी भाकर साहब रा, बाबूलाल जी भाकर, पहले तो घणी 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 मोकळी बधाई और शुभकामनावां, जोरदार तालियां सूं स्वागत। मिठाई, रसगुल्ला, गुलाब जामुन, काजू कतली और रंग बिरंगा छापा और मालावां री लड़ी लगाई दी, छड़ी लगाई दी, घणा घणा मान सूं स्वागत। बुद्धाराम जी गरवा माला पहराए, शॉल ओढ़ाए स्वागत कर रिया है। ऐ महाराज जी चादर ही ओढ़ाओ, महाराज को ओढ़ाओ जी। देखो, हाँ, बिल्कुल, चादर बहुत ज्यादा अनमोल है सर। हाँ, समाज सेवा वास्ते चादर जरूरी है कि सब आप हरे आप जोरदार तालियां से स्वागत। अबे बाबूलाल जी भाकर साहब रो जगह स्वागत करनी चाहिए, जगह मंच माथे पधारो। मूलदास जी स्वामी उपासी बाबूलाल जी रो स्वागत करी। मूलदास जी स्वामी बाबूलाल जी करी। बिल्कुल, बिल्कुल। अठे कई समस्या रहे। संपत जी सारण 5100 रुपया और उप सरपंच और है, फिर तालियां, जोरदार स्वागत, जोरदार तालियां से स्वागत। हाँ, अरे साहब, मैं की बना सकूं? अबे बाबूलाल जी स्वागत रे वास्ते गांव सूं समाज पंचायत समिति सदस्य, जिला परिषद सदस्य, पूर्व सरपंच, पूर्व उप सरपंच, जे चूक रह गई है तो आ चूक म्हारी है, बाबूलाल जी री नहीं है। आप मने कह दी रहो, मैं स्वागत करवा दूं मंच रे माथे। आप पधारो। बाबूलाल जी भाकर साहब देखो स्वागत माला सूं हो रियो है, जोरदार तालियां सूं स्वागत। अब देखजो आप, पंचायत समिति सदस्य बनाई तो आप दिया, जोर लगायो, कानदान निकल जो हबीड़ो लगार बनाई दिया। और बाबूलाल जी बोलेला, आप कदी हुणिया कोनी हो। घरे बोलण में, अठे बोलण में फर्क है। आप सब रो धन्यवाद देवेला, धन्यवाद, आशीर्वाद, आप पधारे मेहमान रो स्वागत करेला और बोल करेला। मूंगा मेहमान रे स्वागत रे वास्ते मैं आमंत्रित करूं। बाबूलाल जी स्वागत करेला। राजू राम जी बुगासरा बोर्डिंग, भांवर जी दोतड़ रामसर, हरिराम जी लोम रोड जाइल, सुखाराम जी लोम रोड जाइल, पधारो, आपरो स्वागत बाबूलाल जी करी। पारस जी लोम रोड गुजरिया, सुरेंद्र जी इंदानिया, पधारो, आपरो स्वागत है। महेंद्र जी इंदानिया, मुकेश जी उबासी, सांवर जी सुवादिया, रामचंद्र जी ठोलिया, आपरो भी स्वागत। सीताराम जी थालोड़, दिनेश जी थालोड़, सियाराम जी ठोलिया और पन्नालाल जी ठोलिया। रामाकिशन जी डूडी कंवरा, रामाकिशन जी डारा ढाकिया और सीताराम जी पधारो, आपरो स्वागत बाबूलाल जी भाकर खुद करी। मनीराम जी कियाला। स्वागत री अगली कड़ी में नारायण राम जी गोदारा राजोद, उमेश जी सूबेदार राजोद, गोवर्धन जी ताऊ, वाह, राजोद, घणे घणे मान सूं स्वागत। रामकुमार जी रेवाड़ राजोद, छोटू राम जी रेवाड़, पधारो, आपरो स्वागत। जालाराम जी रेवाड़, कानाराम जी वाला दुगोली, हनुमान जी रेवाड़, ओम प्रकाश जी बांगड़ा, पावणा छोटू राम जी, ठोलिया पन्नाराम जी, ठोलिया गणेश जी रेवाड़, और राजू राम जी बुगासरा राजोद, आपरो स्वागत। राजू राम जी बोड़ी। अब देखजो आप, जोरदार ताळियां बजाजो, बाबूलाल जी केड़ा बोले, देखजो आप। हनुमान सिंह जी बोड़ी। जोरदार तालियां से स्वागत। रामाकिशन जी भाई साहब और बुद्धाराम जी गर्वा साहब ने आगे एक कार्यक्रम में पधारणो पड़सी, इण खातिर आप प्रसाद लेर पधारजो। तुलसीराम जी अध्यापक राजोद, तेजाराम जी देवाल राजोद पधारो, आपरो भी स्वागत। माळा पहराय, सोल ओढ़ाय, साफो बांध या राम राम सा बोल, स्वागत रा कई प्रकार है। तालियां बजार भी स्वागत रा कई प्रकार है। अबे आप सब, बाबूलाल जी आपने संबोधित करेला 2 मिनट रे वास्ते और आपने नूतो देवेला के रसगुल्ला, गुलाब जामुन, काजू कतली आप जीमर पधारजो, प्रसाद लेर पधारजो, माळावां रो साफा रो आप मान बढ़ायो, इण खातिर मान राखजो। पूर्व सरपंच फौजी साहब री तरफ सूं बाबूलाल जी रो स्वागत। बाबूलाल जी रो स्वागत भी कर रिया है, 2100 रुपया री माळा पहराय, बिल्कुल आप करता रहो। म्हारा गुरुदेव घणा हेताळू तुलसीराम जी रेवाड़ साहब पधारिया, आपरो हार्दिक स्वागत। और आप मंच रे माथे पधारो, मंच रे माथे पधारो, ई ठा नी पड़े लाटे। अठे कई बाबूलाल जी कांई है कि हेताळू घणा तो। हाँ, बिल्कुल, आप पधारो। हाँ, पड़कर नाचलो करो भाई। आप सब प्रसाद लेर पधारोला, स्वागत करर पधारोला। बाबूलाल जी भाकर, पंचायत समिति सदस्य, आपरो स्वागत। मोहन जी टुकिया, तेजासर पधारो, आपरो स्वागत है। तीन स्कूल रा हेडमास्टर, दुकुस्ताऊ, बोर्डिंग और तेजासर, तीनों हेडमास्टर है, पधारो आप, स्वागत। तुलसीराम जी रेवाड़, म्हारा घणा हेताळू, म्हारा हाथे रियोड़ा, कई बातचीत करियोड़ी, सुख दुख में हाथे रिया, कई कवितावां गीतड़ा हुणियोड़ा। तुलसीराम जी रेवाड़, पधारो आप। बिल्कुल स्वागत है सर, जोरदार तालियां से स्वागत। अरे तो मार सही फोटो को यही बात है तो बिल्कुल स्वागत है सर। तुलसीराम जी रेवाड़, जोरदार तालियां से स्वागत। और साथे तेजासर रा प्रधानाध्यापक दुर्गादास जी बोर्डिंग कला, आप पधारो, आपको भी स्वागत। सीताराम जी लुवार, पधारो, आपरो भी स्वागत है। सुनीता जी कटेला रो स्वागत करेला शांति देवी, मंडल सदस्य। पप्पूराम जी गोदारा, खैरवाड़। देवाराम जी नुवार। देवाराम जी, जल्दी पधारो। मंच पर पधारो। हनुमान जी गजेला, पधारो, स्वागत। बस्तीराम जी गजेला साहब से निवेदन करूं, आपरो भी स्वागत है, मंच पर पधारो। बस्तीराम जी गजेला साहब का स्वागत। ओम प्रकाश जी सिवर तेजासा, आपरो भी मंच माथे स्वागत। सुरेंद्र जी बासठ जायल, सुनील जी टुकिया जायल, मंच पर आपरो स्वागत बाबूलाल जी भाकर की तरफ से। बाबूलाल जी भाकर, बाबूलाल जी लो। आप ताळियां बजाओ, लेकिन बोली, थोड़ी बोली महाराज जी। बाबूलाल जी भाकर, देखो आप बोलेला, धनेमान बोलेला, जोरदार बोलेला, जोरदार तालियों से स्वागत। मेहमानों को धन्यवाद करो, बिल्कुल मारा मारा दो। राम राम बेटा। राम राम बेटा। आएड़ा मेहमान सबका स्वागत है। सबने प्रसाद लिए जावणो है। राती रेवणो है, शाम का जागरण में था। बहुत बहुत धन्यवाद आप लोग सबको। शाम का जागरण है, सबने भी रेवणो है, प्रसादी लेवणी है, अठी रेवणो दिन में, शाम का जागरण है। राम राम सा। बाबूलाल जी, जोरदार ताली से स्वागत, सेवट बोला ही दिया। प्रधान जी रामकरण जी लोंगोर साहब। बढ़िया सर। राजो। छैलाराम जी गीत बणाई लाया बाबूलाल जी रे स्वागत रे वास्ते। छैलाराम जी लो। सुर सत मनाऊं घर बार लपट मारूं भायू, जसो बनाऊं बाबूलाल जी भाग जो बिचो लगायू। सुर सत मनाऊं घर बार लपट मारूं भायू, जसो बनाऊं बाबूलाल भाग जो बिचो लगायू। द्वारका मंदिर माही गई, ठाकुर, 1100 रुपया चुकादार सिंह साहब। उदयराम जी खालोड़ मांगोर, संग्राम सिंह जी फौजी खालोड़ मांगोर, सुखदेव जी खालोड़ मांगोर। स्टेज पे बता रहे। साइड में बैठा है जका आदमी जीम लियो। डूमर जी डूचा, स्टेज पे बता रहे, डूमर जी डूचा। अमित जी। सामने देखो, नीचे हाथ बात कर लीजिए। रामकुमार जी कंकड़ावा, कैलाश जी कंकड़ावा, कृपया मंच पे पधारे। 5100 रुपया मेघाराम मेरिया। 3100 रुपया अमरचंद जी का। 2100 रुपया सुखराम जी भाकर। 1100 रुपया रामकरण जी मुंगेरा। नहीं, नहीं, फोन खेंच रे। एक बार फोन खेंच, लिंक मिल जाएगा। डोंडी खेंची। ए, मूं कैमरे में आवे कोनी दिखे रे। थोड़ा ये ऊपर साइड में। हाँ, वही तो बन गया। दीपिका, दीपिका। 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 ए भाई जी, सेकंड होता है। बस लास्ट। तीजा सूत्या लिखमाराम जी शरण, लिखमाराम जी, छोटूराम जी शरण। कतरा रुपया? मास्टर। बोल दिया। राम प्रसाद जी डुड़ेल मंच पर पधारे। गोमाराम जी नाइक, 1100 रुपया। 500 रुपया मोलाराम जी पंच। आ जाओ बाबा, बाबा आगे आ जाओ। हेलो। 500 रुपया गणेश जी खापरिया। 500 रुपया सुखराम जी जाजम। हिमताराम जी जाजम, 500 रुपया। 500 रुपया जगदीश जी मेघवंशी। 500 रुपया बाबूलाल जी लखारा। 500 रुपया गोवर्धन जी सरपंच मेघवंशी। नीचे करो दियो। सामने देखो, सामने, सामने देखो, फोटो में। बंद रखिए। अरे कौन? परशुराम जी मेघवंशी 1100 रुपया। नरसिंह राम जी, दुश्मन राम जी।